दबधासो अपरीतास उद्भिदः देवानो यथा सदामिद्वृधे असन्नपरायुव रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासो मादिर्यजो यातं देवानां घोरातिरभिनो निवर्ततं देवानां गुंसखियामुपासे धीमा भयं देव न आयुः प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वया निविदाहुमहे भयं भगं मित्रमदितिं दक्षमश्रीधं अर्जमणं भरुणग्ंसो भमसविना सरस्वतीना सुभगामयस्करत तन्नो वातो भयो भुव तुभे खजन्तन्नमाता पृथिवी तत्पिता द्यौः तद्रावाणः सोमसुतो भयो भुवस्तादस्विना श्रेणोतं धृषणा ध्रुवं मातमीशानं जगतस्तस्तु कस्मादिन्द्रियं जिह्वमवसे हुमहे भयं मा पूखानो यथा वेदस मा सद्वृधे रक्षिता पायुरादग्धः स्वस्ताये स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेभिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु प्रेषादशवा मारुताः कृष्णेमातरः शुभञ्जावानो वेदाथे खुजगमायाः अग्निजिह्वा मानवाः शूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्मिहा भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वाग्गुंसस्तनूभिर्व्यासेमाहिदे वाहितं यदायुः सदमिन्धु शरदो अन्ते देवा जतरानश्चकरा जरसन्तनूनां उतरासो जतरा पितरो भवन्ति मानव मध्यारेखतायुर्गन्तोः आदितिर्धौरादितिरन्तरिक्षगो आदितिर्धौरादितिरन्तरिक्षमादितिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा आदितेः पञ्चजना आदितिर्जातमदितिर्जातवम्मा द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः साम शान्तिरेधि यतो यतः समेहसे ततो न अभयं कुरु सन्नः कुरुप्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः गणपतिगं हवामहे प्रियापतिगं हवामहे निधिपतिगं हवामहे वसो मम
सासस्तस्वाकाः सुभद्रेकां काम्पे लवा शनिम्मा। ओम स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि यत्पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहेतो प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लां भरद्रं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते। अविच्छिद्यार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्वासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति साममङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगं स्मरामि लाभस्ते सामयस्ते साम्पदस्ते साम्राजया येषानन्देवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो तत्र श्रियो भूतरिद्रवाणी तिर्मितिर्मम अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां योगक्षेमं स्मृते सकलकल्याणं भाजनं प्रजायते पुरुषं तं नित्यं भजामि शरणं हरिं। सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रि गुणेश्वराः देवादिसन्दना सिद्धिं ब्रह्मेशानि जनार्दनां विश्वेशुमागमं दण्डं दण्डपाणिभैरवान् वंदे काशीं वहं गंगा भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदां शुद्धबुद्धिसहितायो स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। शुचिपुरन्द्राभ्यां नमः। श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। मातापितृचरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सिद्धिबुद्धिसहिताय एतत्प्रधानदेवता भुवनेश्वरनरेश्वर महादेवाय नमः। ओम अम्बाय नमः। अंबिकाय नमः। अम्बालिकाय नमः। ओम गुरुभ्यो नमः। परम गुरुभ्यो नमः। परमेष्ठी गुरुभ्यो नमः। आदि गुरुभ्यो नमः। भगवती पीताम्बरादेव्यै नमः। ओम अयं गौः कृष्णेनग्रामेन्दसदन्मतः पितरं च प्रयस्वानन्दीश्वराय नमः। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवा भद्रं विषेमक्षस्थिरैरङ्गैस्तुवा घोषस्थानं बृहसेमहि देवहितं यदायुः वीरभद्रेश्वराय नमः। चित्रबाणाः सम्पतन्ति कुमारा विशिखा इव तन्न इन्द्रो